अभी जहाँ मैं गोड़म ओकर बाद बनवाहा, फिर तहाँ थोड़े अच्छा दिखी, मतलब कम से कम एकर गारी ले तहले बाँचना संगवारी। अब कि एह गारी देथे अउ मोर ए दाढ़ी ल धर के से हुचक देथे जाना, ओकरे खातिर ना एला बनाब लागही, ट्रेनिंग देब लागही संगवारी हो। और धीरे धीरे मतलब सीखत जही, ओकर बाद बोले सकही। अउ अभी मैं भी नहीं बोले सकत रहें, पहली पहली बोलत रहें त उसने होथे संगवारी हो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन कैसे हा? आशा करत हूँ कि सबो झन बढ़िया होहा, एकदम मस्त। त संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नया व्लॉग वीडियो मैं लेके आ गए हाँ। अउ नवा वीडियो में आप सबो झन के झारा झारा स्वागत हे, झारा झारा जोहार हे आप सबो झन ला। त संगवारी हो, आज 31 तारीख 2023 के लास्ट दिन, अउ कल हे नवा साल 2024। त संगवारी हो, 2023 म तो कुछ अच्छा नहीं कर पाएन, लेकिन 2024 म हमन ला कुछ अच्छा करना हे, आप मन ला भी कुछ अच्छा करना हे। ओला आगे आप मन सोच के चलिहा, कुछ न कुछ अपन सेती हमन ला कुछ न कुछ 2024 म करना हे, बनना हे, जैसे कोई भी ठाने हा। अउ संगवारी हो, अभी बादल करे हे, घाम वाम तो नहीं करे हे आज। अउ एदे देखा पीछे में पॉली हाउस हे, आज पॉली हाउस के मतलब डोली में आए हन हमन के एती, अउ बनात हन व्लॉग। अउ एदे पीछू में ये भी खड़े हे अभी, तब क्यों अभी थोड़े लजात हे, ओला धीरे धीरे लागही बनात ले। तहाँ वो धीरे धीरे आप मन के मतलब मोर साथ में बनही। त संगवारी, फाइनली अभी सूर्य ह हल्का फुल्का दिखे के चालू होइस हे अउ अभी निकलत हे। अउ हमन के घर के एक बार दूरिहा ले नज़ारा देखा, कैसे दिखथे हमर घर ह। चला, ये देख सकत हा, ये हमर घर ए। अभी कोहरा ही कोहरा हे, त ओतका अच्छा नहीं दिखत हे। अउ एक और क्लिप बतात हाँ, ये हरे पॉली हाउस, ये देख केला वेला लगे हे। अउ अभी एला उजारत हे संगवारी हो, काबर कि एला बेच दे हावे, मतलब आने किसान ह ले ले हे, त एला अभी मन उजारत हे। अउ देखा, हमन दोनों अभी ये देख खड़े हन, मतलब हमन अभी सुबह ले उठे रहेन अउ चाय नाश्ता भी नहीं करे हन, अभी सीधा हमन वीडियो बनात हन। अउ अभी हमन चाय नाश्ता करबो अउ ओकर बाद तहाँ फिर जाबो, मतलब अपन के खेत वेत जाबो या तो कुछ भी काम रही ओला करबो। त चला, एडवांस म सब झिन ला हैप्पी न्यू ईयर। अउ आज का बने हे, वैसे तो एला नहीं पूछे हन भाई, गोल रहन देवा, मैं नहीं पूछन ओला। अभी धीरे धीरे थोड़े ट्रेनिंग देब लागही संगवारी हो, और धीरे धीरे मतलब सीखत जही, ओकर बाद बोले सकही। अउ अभी मैं भी नहीं बोले सकत रहें, पहली पहली बोलत रहें त उसने होथे संगवारी हो। त संगवारी हो, एक बात अउ कहना चाहत हाँ कि अभी देख सकत हा मोर ना बाल वाल हा बहुत बढ़े हे, दाढ़ी वाढ़ी हा, एला मतलब अभी बनवाहा तब तो थोड़े मतलब नया साल हा अच्छा से मैं भी एला बनाब लागही, काबर कि एहा गारी देत रथे मोला कि दाढ़ी वाढ़ी ल बढ़ाए हा अउ चुंदी उंदी ल बढ़ाए हा करके। त एला भी मोला अभी जाके बनवाना हे। अभी जहाँ मैं गोड़म ओकर बाद बनवाहा, फिर तहाँ थोड़े अच्छा दिखी, मतलब कम से कम एकर गारी ले तहले बाँचना संगवारी। अब कि एहा गारी देथे अउ मोर ए दाढ़ी ल धर के से हुचक देथे जाना, ओकरे खातिर ना एला बनाब लागही। त बस अतकी कहत हाँ संगवारी हो, ज़्यादा अउ नहीं बोला, ज़्यादा बोलिहा तब भी आप मन ला मज़ा नहीं आए। अउ हमन के वैसे अभी नवा नवा व्लॉग शूट करत हन ना, त उतना अच्छा नहीं बन पात हे, काबर कि मोबाइल ह भी अच्छा नहीं है। अउ बस ऐसे ही अभी डेली व्लॉग आत रही संगवारी हो। त नवा चैनल म त सब्सक्राइब कर लिहा अउ वीडियो लाइक कर दिहा। त चला, बस आज के लिए इतना ही। मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार। अउ नया साल बा एडवांस में हैप्पी न्यू ईयर सबो संगवारी मन ला। त बस अतकी कहत हूँ संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया। अउ एदे हाय कहत हे वो भी। त बस मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, मया दुलार बनाए रखिया। अउ हमन की जोड़ी कैसे लागिस नीचे कमेंट करके जरूर से बता दिहा संगवारी हो। चला अभी घर जात हन अउ रास्ता म कुछ अच्छा देखेन, मतलब अच्छा सीन आत रहिस, तो फिर से वीडियो ल चालू कर लेन। अउ मोर गला के आवाज़ ह थोड़े आज बैठ गए, पता नहीं कैसे होता। तो चला चलबो, घर चलत हन आप। बस आज थोड़े बाहर शूट करे आ रही संगवारी हो, काबर कि घर एती ना रोज रोज शूट करे त नहीं मजा आए, नहीं है। चला मिलबो एको ठो नवा वीडियो में।